में। अरे आओ बेटा जी तोहरे के तो बनैले बानी लखा धर। अरे हमर बेटा जी लिया देलू हाय हे दादा कितना गम कता हो बड़ी गम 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 ता ए बच्चिया ता जान करू का बोल गोतिनिया देखले त लुगा बरका के चलतिया हमरा के गोनी काला पे हाथ हाथ धोए जाय दा देख मत बोला जे तारा से बोली ओकरा से बोला तू गोड़ पर गिरे मत जाइयो ठीक बा। कोई के महतारिया देली त हमहू गोड़ पर ना गिरे जानी छोड़ द। के बोले जाता ओइसन कुले बड़ा लुरुगर गोतिनी बैसन तहार आय लूरू करे माई तोरा से का कही देख के कन के बिसमात परलेला कि माई के बोलावत या हरदम खियावत या पियावत या मुर्गे हम मछरी तो उतना हमर औकात बा के अपन माई के बोलावत आनी तू ही बतावा। हां औकात ये बतिया कहत रहे नो तोर भौजाइया कतिया जी मम्मी जी जातनी बुच्ची के जी के ससुर है बुच्ची जी का को हम का उनकर गोतिनिया उतनिया का कहियन जा सिखावली नंबर ले लिया का जते आई होता त हम त जानते ना रुक को जातन त झोटक का भारत नहीं नंबर ले हां सस के घाटा बतिया ही उ कहां बाड़ी छोटा को हमर नंदो कल से लहा बतिया लकन हमने बतिया अपन फोन से बतिया शिकायत क के दही बतिया के रिकॉर्ड चालू क के दे। हां ये तू करे खातिर सुने खातिर मजा लेबे खातिर खा तू खा रानी ला ना तू कर खा ला ना मम्मी देखा तू हमरा के पूछ लेलु हमर पेट भर गेल सोच ल कैसन बनल बाटे बड़े चटक बनले बच्चिया हम कहे नहीं हमार बुचिया खुशबुआ में जौन मछली बना दू कोई ना बनाई आ कोई ना बना पाई वैसे भौजियो ना बनावेली ना माई। अब एगो पीस दे कह बोला का बुचिया मुड़ी नहीं खे मुड़ियो में खाए ना मुड़ी पूछ देले मैं का देले मैं अब मुड़ी बड़े कहे ना डेल हम पाहु रे का जानी जानते न बड़ी ई सब कुछ सिखा पढ़ा देवेला लोगन के जानते नहीं खे ऐसे हम कुछ ना बोलेन छोड़ दे। हां देख जब ले माई तोरा के जिंदा ना रे बुचिया तो गोतिनिया देख के जरे लिसन मुड़िया खानी त ओए कह देले सन त मत लियो ह हां देख जब ले माई हम जिंदा बाई तब ले तोरा के हम करम धर्म खियाई पियाई मर जाइम नु ओकर हाल तू जनी है सोच ले मर जे मत है जीगा ए मारे तहर दुश्मन तू काहे के मरबो हो एही देख के जर लिसन रे कि कहिया मरो ना हे भगवान अपन हमर उम्र तोहरे लाग देवे रानी हमार तू कितना अच्छा बाड़ू हैं खा और कुछ लेबे लेबे को होई त कहिया मातारो भात ले भात हां भात ले आवा भात लेबू अब घाट त तनी भर पेट खाइम न ई का हो चाची ई का कर दऊ देख ले बिदी काही आइल टोक देला पेट खाली लागी बुचिया घर में पेट झरे लगी तब कहियो झरे लगी त हम त मनातन झरे लागो कुरु होत रहेला घर आ दुआर में आ कुल मुड़ा पछिया सब इहे खाली हमनी घर में केहू नहीं खा अब खाए वाला कैसे बोलत तड़ हो कैसे बोलत आ के तार खाए में बड़ी नीक लागत ये तो घर में केहू नहीं खे अब खाए वाला केहू का भागी का हम लइके ले बिया नौकर काहे आके बना ना तू तहार भागी ले ले बिया और लेबू ले ले बड़ी तने अब रहे रानी हमार कुल दे तू करहिए तसलिया करहिए तू नो बाबू के ना ता जेबार बड़ी ससुर चलता रे का ना तारक नहीं खाई के तो हमनी के ना खाई जा मत पर रहेला घर आ दुआर में के कैसे माई के खियावतिया कैसे का करतिया लग बना के खा लेला तोहार ननिया काहे लाज लगे अपना बेटी के बन तारा बाप के ही काहे बनी बोलो ना तमर बाप के घर हो कि तहार बाप आज भाई दा बच्चे दा काहे के गिराई दे द कुल उछल द द उछल दे ना के उछले आवत ना रहे रुक माइले कहता नहीं हे कर ले मन कर का पर फाड़ जहां तक वो ठेलो जनते नहीं खुआ हमरा के नु ई खिलवड़िया भागी लेके देखत रे अरे भागी नाम भाई ए बुटिया एकर बियाह करे से पहले तुगा लगा हो जाई ठीक ना के कर ना डुबई हन के कर हमार नाम ना डुबई हमर मर्द के नाम ना डुबई हमनी के नहीं खिना रखले कइले धइले ठीक बा जे कइले धइले ही उ जानत होई लोग खा रे बच्चिया तुम ना तो बोलिए कुछ हां तू ना तो बोलिए हमारा देखो महतारो हमारा ये सब बोलला बिना जरूरत नहीं खे के का करता से के नहीं के कर सिर्फ हम तोहारा के जानी ना हल के हां तू गावत आरू खियावत नहीं बनावत नहीं हई करतनी हो करतनी ओकरा से हम फजूल नहीं खिचावे सोच ल दादा बच्चिया पेट भर गो लेकिन कुछो कहया त मैं हमर जुड़ा खिया देलु और भी कुछ कही हां मंगावे कोई तो मंगा दे हम साजी के नु ना हो त खसी के मुड़ा मंगइयो ना कस चूड़ा हां खसी के मुड़ा चूसे में औरु निक लागला बच्चिया तो
तोर बाबू नु बहरवा जहन नु तू और छोट रहिस त अब तक तो या बोली ये से नानु ले जावे सन त पहिले खाली नु बहरवा में खसी के मुड़े हमरा के चुसबैलन तबे न देखो सन भइल बनी भइल बड़ी हां तो उहे तो भजिए देख के जरेले कि कितना खाली कितना पिएली कितना का करेली आ जा तो जरे दा हेलो हाँ गोला तनी माई हाँ सब ठीक बा अपन बताओ हाँ अरे आ कबे से फोन करत हई सब उठावते नहीं खुश हाँ भुला गइल बड़ी बबोरी निकस घरवा अच्छा मैवा एकदम एथी न हो गइल बाड़ी तोरा केतना हाली कही ना कि जब हरियर का जाता तो ऊपरे महे चढ़ाओ तो तू नीचे महे काहे कर देत रही हाँ तो ना बुझाला तो कोई रबिता उबितवा हइए रही से उन्हीं से पूछ लेवेला ना रही सर चलो ठीक बाटे कहनी कि प्याजे कोड़ा गइल अरे मैं देखना प्याज नइखे हमरा घरे भइल ना हो तो बबुआ से तनी ना भेजा देती था बोलिया हाँ हाँ चल जहन बबुआ के पापा मोड़वा परे कह देती कि बजरियो परे वो जो चटिया परे उतार दी ना तो वजह से लेके चल अतन जा भाई हाँ तो हम जानता ही न बनी आज तक ले हमर नानी है गाइस बिया तई बताई तो तो नानी से बतियाओ तो बनी बता ना आई बिया जवाई कहली ना रे अरे रख रे माई वो चना चना करे ले हमारे जैसा अच्छा चाचा हमरा के चन के नाम थैले रहला हवन हाँ वैसे ही चाची चन अपन माई के बुला के खिया दे मैं मछली के पीस मुंह हाँ ठीक बा माई रखा तनी ठीक बा अरे माई तू जानते कि ननिया फोन में बता का कहते रे का भई चाची अपन माई के बुला के मुड़ा चुसवा होता है मुड़ा चुसवावत री हां का है और लोग नहीं का खाए बोला मुड़ा दूधू को देले गई है दूधू को पोंछी कुल कनी कुल है तो कहा के ये देले बड़ी तो का कहती है कते दे तू का कर कते जान तो कोई ये ना भगवान जी आ जाके बड़की माई से कहली स अभी का जाके कह अगर हम बोलती तो उहे रहती अगर हमर रे नैहर से आइत के हु तो का कहती आई दादा अगर नैहरवा के ना लोगवा भिखार हो ओकरा खाए के जूरा लटल नहीं खे हैं खीस बात मन कर तुमके के जाके अतना इतना हमर के बोली नु मन कर तो झोटाला सारी नु चुप रह बेटा के कितना ना बोले के चाहिए ठीक ना वो हमर के केहू ना ठाता हां पता केहू ना दे तो तू धक के नियट देती हैं ए में का लगा रहे उहे मेरे तो आके दूसरा घरे कमीनियो खातड़ी ए जिगवा आके वे जिगवा एथी करतड़ी कनी हमर के मार दिहन तो ओई घड़ी धक हाथ हाथ अही ए भगवान जी एकरा लाज लिहाज बटुए आ अपना माई के बोला के वे जीवा बैठा के आ खियाइयो रहल बिया ओकरा पे जबानो खूब तड़ चलावतिया कते तर वो कते बुढ़िया नु तोरा बाप के घर आइबन कनी बाप के घर ने खुआइल त के का घर आइबन त काहे केकरा का चाभा तड़ू केकरा का में बैठ चाभा तड़ू हैं ये का बेटी के मतारी के लूरा अकिल रहेला कि जब बेटी का नया नया बेटी गइल बिया आ ना सालो भर भाई ना 2 साल भई हैं आके चाभ ना चाभे का तो कोई मिल ही ना रहे बाकी में हमनिए के कहेली कि ये खा गोली सब हाँ हमनी के तो कहबे न करी दोनों माई बेटी हमनी के अबर बनी जा यही चलते ना जाके कह दे पता नहीं कहे बोलिए ना आपकी तो उन करो पाई लगावे जाना हाँ ठीक कहे नहीं हो हम नहीं बोलता हमारी बेटी बोली नहीं हमारी बेटी नहीं खा देखा कि हमारे मैया पर कितना अत्याचार करे लीजिए हम लोग हैं अबरी बेरा बढ़की के बढ़कियों का मुंह बंद हो जाए ढेर का तो रोजीने का तो हाँ ये मछली ना तो मछली के कोई पेटे ना भरेला एक बेटी का पेटे ना भरेला हमनी तो मत लिया बेटी हमनी के खाइत रहनिया जा ये खाए वाला तो दूसरे कोई खाए वाला बाटे एक दिन ऐसे ही पलंग तो ना रहली है बाजारे कोई रहली है तो देखली तो ये दादा मुर्गा के रतिया के रखले रहली है बाहर लगानी है तो ये सांझे का बेंच हाथ जे खातिया नहीं मेहरान एतियो नहीं के रोगो नहीं के होखा तो हैं ठीक करती हमर बेटी गोल भी ना बढ़ के भी रात खा पता लगे घर में ऐसे कुकुर रहट होता त के खाई के पी के काम करियो हमारा से त काम थमा ना होई ना खाई में हम ना काम करम हां बाप रे बाप ऊ अपन माई के बोलावत तड़ी त ऊ अपन माई के बोलावत तड़ी ऊ अपन भाई के बोलावत नहीं इहे में दिन गुजर जाता घर में ते का
बोलैलस नु छोटकी अपन माई के बोलैले भी आदमी गाड़ी दुगो बात कही हन त कहतिया सब के त मारता विदेश बावसन एगो देवर है न बावन घरवा में इनका नहीं डांटे के आ माई के अपन बोलावतिया निमन निमन पीस काट के दे देती अरे ओमे जोन माई के पसंद होई तो में दे देती लइका फैकन के दे देती खाए के तो 3 बार अपन माई के खिया देती चूल्ही में भूंजल खियावतिया लइकन फैकन के कुछो नहीं के सोचत आ भात का त खत्मे हो गई आ हम खइले है नहीं खी सुबह के दुगो रोटी खा के बानी आदमी बनाई है ना अलगे खई है काहे खातिर हाला गुला कोटे बनी का भौजी पहले बनी जाइए खातिर कि अपन मेहरानू के जाके समझाई सास के कही नु कि बेटी के घरे छुदूर ऐसा ना करा जाला ठीक का है कोली है का कइली ह पूरा कराही के मछरिए खत्म हो गइला का त कुछ कहबे ना कइल अरे भाई तो मछरिए नु खत्म होई बा हाला करो जैसे बुझाते कौन 2-4 लाख के कर्जा में घर चल गेलो के आई माने तोहरो माने ये हलू खलू माने बात बतियावे के बनू खाली वही बताओ हम ना बोला मैं बीच में वही बोलो पटीदार में ऐसे ना होला जन्नी देव बाबा पटीदार तू समझत रहो हम पटीदार ना समझे नहीं काहे ना अब तारा के भौजाई जाने नहीं बोल काम खाती घर में पटीदारी होता आदमी पटीदारी जानते नहीं खाने सुना काहे खातिर काम करती सब्जी काटे खाती पटीदारी होता कि हम मसाला लोग पीसते अपना हम कुछ कर हमने के भाई भी को देखले बड़ो हां त भाई में नहीं करो त भाई जब कमाता उसन तरह अपन मेहरानू के घर में जात के रख के उठबा नु रख अब वही दिन में मारत रही तो कबार के तो तू ही नु धइलू कर के आए तू जाने लोग हम कैसे मारे नी ओ गई तू ही ध लेबू आ फिर तू ही शिकायत कर लगू अभी मारे लगम तो तू ही जाके हमनी के देवर बबुआ ना देखल जाला कि रउआ अपन मेहरानू के मारी जन्नी हम सोचनी कि सब कोई मिलजुल के रहो आज करनिया उसन कइले रहतिन तोरा भैया हमरा हाथ ना छोड़ती आज तक वहां के हाथ छोड़ ले भाई रउए बताई हम निमने न बतिया कहतानी मछली के लइकी मंगले हिया का त मछली के कहलिया कि द ए चाची हमरा के खाए के त का त छोलनी से मार देल हड़ी ओकर हाथ को आ राउरे सास ओकर हाथ वो काहे ना मार दे मंगिया पे गड़ जी छोलनिया वही में ऊ त मरलस त कच्चे पटार देना के हाथ चल में। जाई ठीक बा हाथ ना गड़ जी तो ही में हां आज सास ओकर हाथ ऐठ देल हड़ी महतरिया के हाथ ऐठे के चाही काहे बिया बेटी के घरे न आइल बिया हम तो का कहीं हम परेशान अच्छा जाए द तू बड़ बड़ तो तार बड़ लेका बुद्धि बानू कि नहीं से बोला बात जेतने जे आदमी करता उतने उ घर में उपदर न भइल बाजी हां समझावत नहीं कि रौरा ई सब नहीं कल चाहत रौरा के हनी केनो लेकन पे हाथ उठावेला बसियान पे के तो माने उठाई के नहीं लेकन के तो बातें छोड़ अरे खाए पिए में तोरे के कमिया नहीं के करत सुबह उठ के तोरे खातिर आदमी चाय बनावत तवन आए कि जद माई आइल बिया आ तू हेतना गिरन नजर से सब बाल बच्चा के देखतड़ी अरे तू नानी न हड़ी रे जाए तो अरे तेरे करनो तो सुनिए तो वो खातिर दुख लगे देखा देखी देवर बाबू हमारा बोले के फर्ज बा तब बोला तनी ठीक बा हमारा से तू कतनो बोल ठीक बा सोनी हमार बतिया मछली कहत ये कहबे के हमारा भी कान भरले बिया हमारा के दिमाग चचड़ाई जा मन करता कहीं भाग जाए कि रोबा बोलत काहे नहीं कि हम घर में गाड़ी पकड़ दे देम तरवे कम की गाड़ी देती है अब ओकरा के बोलाम तो ऊ कही कि खराब बाड़ी ओकरा के निक कहम तो ऊ कही कि हमरा के कह देली खराब दी अरे हम तो का कही हम तो अपने कुकुर के छिनारो में पड़ल बनी है घर में सरवा सापो चुचुनरिया का हमारा हाल भइल बा ना गिलल बनता ना उगिलल बनता हां हम त खुद हमार कुकुर के हाल भइल बाटे एनियो जातन त भों भो करे के पड़ता ओनियो जातन त ठू ठू करे के पड़ता हम का कही अच्छा हम समझावत तनी बाकी तू न कुछ बोला तू बोलबू तो खराब हो जी ठीक बता जाई समझाई हम समझा देता नहीं तू बोलबू नु तो खराब हो जी बतिया निम्ने तू बतिया कहबू ना समझलू बात जाई लेकिन उ खराब हो जी रउए चलते आदमी चुप बावन को उहे सोच नु के अब हम के करा चलते महटियावत तनी घर में अब मारे लागिला तो तू ही नु धरेलू अब का कही बिगड़ल में हनु घर में आइल बिया जैसे ओकर माई लंगटिन बिया बेटी के घरे मुंह ठके चल देत रिया अच्छा भेला गत नतिया हो एगो लाइन कट जाता तो मन हो बुझा जाता तनिए मनी में गरमी के दिन काटना बगे बाप रे पसीना का रे बुझियो ऐसे काहे के बैठल बाड़ू अरे ऐसे बैठनी दान तो लाइन कट बुलन उ गरमी होखे लागल उ गरमी भागल आके बैठल मन देखत हो देह पे धूल गारदा मार हवा इतना चलत त मन का कबो माटी घर में शादी बियाह भइले ही बात अरे जाए दो बच्चिया अरे रहे दो बाची हमार जाए दो का करबू ओ खातिर देखे से तो कैसन तो कतना त करिए का हो गेल हम मतारी के सेवा करतानी आप केकरा के सेवा करी गांव टोला के सेवा करी हां में ये लोग के का काहे नाम बाटे बोल ना जाए दो ए रानी का करबू एगो खातिर उ कहा जाने मार के करा के दुआर पे बैठ के आ कोली आवत रहलिया का जाने केनु बिरवाई उरवाई तोर ले कहा इहे लगन है बिरवाइए अगोर के लगन है तू देखत रही है दिन भर जा जाके ओने मने बैठा रहतै ना पाछे ठिकाना नहीं के चलते हमारा चलन तो कुछ दिन में कमर के खेला पड़ा
अब करो सकीला करे कहा बात बतिए कि मुंह के रोक खाले पे खून में हरदम कमिया अब रखले का हम मानी बात नहीं की ना रे हमके लागे रे देखू पैसा हाथे हाथे चिनला आदमी छन भर आदमी हम देख के आदमी के नस बता देलू तू क्वेश्चन बाड़ा ना जब से पर उनका हम देख ले में बतिया पर ऐसे जैसे बोला ना कि वो प्रेम भाव वाला बात हम चुप रह मरद ले बतिया वाला दूसरा ले बतिया ना बुझाई जल्दी ऊ बतिया है ना अपन देखियो ना अपन भोगी का हमारा मनी के का बा हमनी के जिंदगी में हम आइल बन त 2-4 दिन खातिर आई इंतजार करा के स्वर्ग में हमरा जाए के नरक में जाए के बाटे हां इंतजार करते रही हो तो हमसे चुपचाप रहे नहीं चला काहे के हाला कर भइल खाए पिए कोई तो कहिए माई रे आओ हां माने काहे के तेरे ड्रामा भइल घर में कैसन ड्रामा कहूं कैसन है बुचिया तोरे तो ऐसा गंगा साफा उठा के पी जाई ना लोग निकाल के पिए लगांगा जी यार वो उठाइए के पी जाई ना कि कुछ लोग जानते नहीं छी हैं ए पाहुन देखी हम गंगा उठा के डोरे घर में करत नहीं खाऊन ना भीरी बैठला पे करत नहीं पाहुन कावना बात का हत चुकी लइका के मछरी खा के मार देनी हो काहे के के करे का मन ने छोटकी लइका के मार देनी सब देख ले तोर गोती ने निमन है के सब बुचिया गोती ने के कहली करत नहीं पाहुन या के ना रहती पाहुन तब कर हमार से बोली का माने बोली रउरा बड़ जे ठोकर रउरा नानी नु लागब कर ओकरा पर अब हाथ उठा देने रउरा कहां शोभा देता अरे नाच और हेकरा करे बोलती है बीचवा में तई बात का मार मार कइल बन जी नहीं काहे बोल बोलती हम हम एगो चटकाने चला दिन त खराब हो गइल रउरा समझत नहीं कतरा बड़ बात बा का कइली ह के का कइला सा उहे जबान त चलावत रही सुट तोरो ले बेसी मतलब हम पढ़ते तोरो ले बेसी रे हम चला दी त ठीक हो गइल ना माने रउरा देखी नानी पाहुन लागब हमारा सामने हमरा बेटी के मत मारी बुझा काहे ना ना मारी? मारे के तौने वाला लोता में ले जाके मार लोता में तो रोज तो मारते बानी तेकर एकर मन भरता मरोइजा से कतनो मारत रे सुधरती है ई देख तो कैसे लंगा तनियन बात करत लंका नहीं बात करता नहीं हमारी बेटी के कौन हाथ है काहे मम्मा मारे? से ये राम हाथ के का मम्मा तेरे के तार मारी टूट ए गई भौजी भौजी हैं? ए भौजी ये चाय बेकार बड़ू ए हुआ तो भौजी मार खाते सुना मले अरे हम बोला तनी डाटा तनी सुना माने बताई माने ठीक लागत रहो अरे नानी जब नहीं तारा लागत नियन करे जा हमारा बा नानी नहीं लागत अरे के निकाल के धो दे आवा बतिया अरे सुन आओ ना बता हम लगा के मोर के निकाल के रे सास खेलवाड़िया उ काहे मारा बस तबड़ा के अभी की कर रहे में अरे मार हे कर मारो हटी मुआ खाली बनी आ होकरी के दोस्त लगे दे रखले बनी कोनी के रखले बनी तर हम में आ रही हो गलती कोले देख उ कोले बड़ी ये काहे हाथ रखही ना अरे तेरे करती है अरे तेरे करती ठीक करत है करे मारब जो सिर फेंक दे बुआ भाई बच्चा बताई बोली काय खती चाचा चा भे खती के जे रहन त चा भो चलो तेरे भंडार के तरह बात कमाई चलो चलो पहुंचाए चलो हट का बोल हो दमा दे तू चलो पहुंचाए और चलो का करत है जी आदमी खाई मार में गोली गिरी गोली बम गिरी गिरावा के करा चलो, जब चलो, तक चलो। गाड़ी देखो ना आ चलो। बेटी की हमनियो के जी को माने लोग इज्जत लाई तो चिल्लाई थी हम करा तो बुझा तुम के ढेर करे इज्जत ले बुआ चल जे माने जे का सोचिए हमें इज्जत नहीं खे हमें के इज्जत कर करना इज्जत नहीं के हमारे तुम्हारे पर वाला जनते इज्जत ना हम से नगर नाच करी ना अरे चुप ना रही नगर नाच करी ना। भौजान के देख हम ले नगर नाच बुचिया करी देख ना। ले भौजान के मार दे कर मार दे कौन मार दे हां तो बात तुम नु हाथ निकाल ले फिर गिरेला हो फिर गिरेला फिर गिरेला करे के खेलू ये कराई चल ये कराई करे कैसे बात कर हमारा चल हे बाबा जी रस्ते गया करो न तना के एथी नहीं रास सास के रोकिन हम लगल तुर देतिन मोर के उनकर आस आई इनकर देखा तैसे रे मम्मी ई मारते में खाली हेत करत ना से के का ये राइट बात बुझिए अरे देखावे में देखावा रे चलबे के चलबे ठीक ना बाप रे बाप देखा घर में घर में गाछी फलेला खियावा सास के कमी नहीं अपन